मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात, मलके चाळो सुभाष चव्हाण। आज हम काई करचा कतो, जो ई दुनिया माई ताई देवरु, ताई नेरळु करन कच, पण बापेन कनाई काई बार ತಂದೆಯ ನೆರಳು अथवा ತಂದೆಯೇ ದೇವರು करन केवाळ कोई छेनी। ओर बदले आज म बापेर शक्ति, बापेर ताकत, बाप कतरा तकलीफ न बेटा वास्ते करन एक नानकी स्टोरी कळाऊं छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। एक बेंगलोर माई ठाकरू नायक उमला देवी करन आची ती काई बार संसार सुख दुःखे माई दोई भागी वेन चार बेबेटा सुंदर, चारे माई तीन बेटी, एक बेटा वच। जो 10 साल संसार करन उमला देवी काई बार स्वर्गवासी वे जावच। स्वर्गवासी वेगो तोई जो ई ठाकरू नायक वाया करेनी, फिर भी काई बार मार बाल बच्चान शोक वाया कर दो, शोक तकलीफ दे केन वाया करेनी। ऊज तकलीफ पर काई बार बेबेटाऊ पालन पोषण कर काई बार उनून एक लाइफ कच घणो कष्टा करच, कष्टा करन उनून मा बेटान वकील बनावो, मा बेटीन वाया करानो करकेन घणो आचो सपनो रच। मार एकच बेटा छ, इंजीनियर बनानो केन घणो सपनो रच। फिर भी काई बार ओ सपनेन काई बार बेबेटी सहकार करच, पण बेटा सहकार करेनी। बेबेटी तकलीफ पर काई बार कोई उतर वाया करना कच। एक घणो घणो प्रेमेती लाडेती पोसको लास्टेरो बेटा रच। वो बेटा काई चाजको देतो रच बाप। बाप ओर वास्ते काई बार भाडेती घर रच, कष्टाती काई बार एक प्लाट भी लुकेरो, प्लाटे वास्ते काई बार हर मीना पिसा भांगतो रच। मार बेटा दुनिया माई आचो नाम करणो, मारो बेटा दुनिया माई नाम कमाणो करके इंजीनियर बनावो सोचतो रच, काई ते करो के। पण बेटारो सोच नाळी रच। बेटा काई बार घणो छोटी लाल रे, बेटा मोटे मोटे बेटा सोबत जातो रच। कतो काई बार बेटा, बाप एक वात करतो, बेटा एक करतो रच। बापेर काई बार कष्टा माई भाग लेनी। फिर भी काई बार बाप आचो सोचतो आंग चालतो रच। का कतो बाप एक आकाश समान रच, माँ एक जमीन समान रच। बाप एक घरेरो जो छत रच अथवा एक बाप घरेरो एक बाकल रच। पण ए दुनिया माई काई बार जो ತಾಯಿಯೇ ದೇವರು, ತಾಯಿಯೇ ನೆರಳು कच, पण बापेन कोई वैल्यू देनी। तो बदले हम काई काचा की बाप कजको घण मोट चीज रच, बेटा वास्ते काई बार तकलीफ करतो रच। अब एग्जांपल म, अब एक जो हृदय टच जो एक कहानी कूचू। ई बेटा काई कच कतो बापेन, बापू, बापू, मारो दोस्त एक स्विफ्ट कार लामेलो छ, मन भी एक स्विफ्ट कार चावच, करन कच। जना बाप कच बेटान, बेटा, आपण गरीब छा, माकन पिसा छेनी, तकलीफ मत द बेटा, करन कच। पण काई बार बेटा वात मानेनी, हटाळो, हटाळो बेटा रच। फिर भी काई बार बापे कन एक पुरानी कार रच, फिएट कार। वो कारेन काई ते करन काई बार एक लार कसो म वेतो, कुकु बेबड़ा साली शिकातो तो, मार तांडरी रे माई लिजातो तो करके एक हृदय वास्ते अथवा यादे वास्ते कार घरेम रखाड़ रच। फिर भी काई बार वो कारेन काई बार वेचन काई बार एक काई ते नानकी हीरो होंडा या स्विफ्ट कार दराऊ करन सोचतो जातो रच। बेटा रिस्क ले काई बार, घणो रिस्क ले, बूट घाल ले काई बार जातो रच। बापेर एक बॅग रच, बॅग पाळे जावच। बॅगेम काई बार main main paper रच, काई काई रच, से पाळे जावच। गामेन कधी बंबाई उंबाई धाजाव केन। अन जातो जातो खील टांगे भजातो, कील भंजन कांई बार गाज, कील कांई गाज भंजावच। टांडे माई लोई निकळतो रच, रिशे माई आंग जावच, आंग चले जायन गाव बेस जावच। बेसन बॅग तो देखो करके बॅग ओपन कर देखस तो बापेर एक एक पेपर काढ देतो रच तो बाप ओर वास्ते एक प्लाट लोनेर मुखांतर पिसा देतो रच, मिना मिना 10,000 रुपया। हनोज लॅपटॉप कर्जा रच, 40,000 लॅपटॉप रच, 20,000 रुपया कर्जा रच। घरे कांई बार जो इलेक्ट्रिक बिल भान मिलच, घरे कांई बार जो गॅस ला मिलच, घरे रही एक ला मिलच, एक एक लोन रच, एक एक कांई बार टीव्ही ला मिलच, टीव्ही माई पर भी मिना मिना पिसा भानू लागोच, घणी कोर समस्या वच। लास्ट टाइम कांई बार ओ एक चिठ्ठी लखनच की तार वास्ते कार लावून बेटा करके एक चिठ्ठी लखन बॅगे भाजी जावच। जना येन बेटान की सोच आवच की मार बाप कतरा मोठी तकलीफ कररोच। ई लॅपटॉप भी साला कर्जा लायच, मार वास्ते प्लाट लेरोच। म जो लाये जको हम बेटे जको गाड़ी, मार याडी बेटे जको गाड़ी, मार भेने बेटे जको गाड़ी, आज मार बाप वेचरोच। म कुकरू कांई भी करन का मार बापे थामो करके कत गाड़ी वेचेन जारोच, धासन जारोच बेटा। वत बाप जो मसमानती वाते करोच की हनु गाड़ी चावच केन जना जान जो ई बेटा जदाने बापेर पगु पड़ जावच, बापू, बापू गाड़ी मत वेच, आपणे पुरानी यादे मर जावच, मार याडी तो हृदय आरीच, ये गाड़ी बेटी जको मार भेने वाया वेगीच, ये भी हृदय आरीच, म तोना या तकलीफ दुनी बापू, तारो म हाते हात मेले कांई बार तोन पोसुचु, तू कांई कार मतलब, तू मार से कांई मत डरा, तोन म पोसेर मार ताकत मार सामू लागी, म कांई बार तू कजको सांभळचु केन, बेटा ओरो ओ पड़े केदस की, जना बापेन धैर्य, बापेन कांई बार हिम्मत, बापेन कांई बार एक शक्ति आ जावच, बेटा कांई बार, मार बेटा कांई बार आचो अक्कल आवगीच, मारो बेटा समझदार होगोच केन खुशीती बेटा सोबत घरेन आवच, जना कांई बार आचेती कांई बार बेटान वाया करावच। मारो बेटा समझदार वेगो करके खुशीती कांई बार बापेन खुश जावच। वाया रे जो छोरी धुंधतो रच, छोरी धुंधतो, धुंधतो, धुंधतो और जो खासा संबंधे माई जो ओर भेन रच और भेनेर बेटी रच, भेनेर बेटी माईर लाय तो मन आची दी करके माईर छोरी लावच, छोरी भी कांई बार आची सारी शिकलच, वो भी कांई बार टीचर काम करती रच। बीएड पास में छोरी ओन लान वाया करच, सुखी संसार, सुखे दुखेम कांई बार, कष्टा सुखेम कांई बार, भेनेर बेटीन वाया करे साठी कांई बार, बेटा भी दोई भरन कांई बार, आचो संसार करन कांई बार, आंग जिंदगी करच, और वेन वेन, और जो सुख सपनो सासो वच, कनाई कांई बार आपण आचो सोचो तो आचो वच, बल्ला सोचो तो बल्ला वच, जो ठाकुर नायकेरो संसार सुखेती कांई बार चालतो रच, बाप कांई बार भगवान समझो बेटा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।